ॐ अथ यजुर्वेदीयचतुर्दशोऽध्यायः। ॐ ध्रुवक्षितिर्ध्रुवयोनिर्ध्रुवासि ध्रुवै योनिमासीद साधुया उक्थ्यस्य केतुं प्रथमं जुषाणाश्विनात् वर्यो साधयतामिह त्वा। ॐ कुलायिनी घृतवती पुरन्धिः स्योणे सीदसदने पृथिव्याः अभित्वा रुद्रावसवो घृणन्त्विमा ब्रह्मपीपिः सौभगायाश्विना त्वर्यो साधयतामिह त्वा। ॐ स्वैर्दक्षैर्दक्षपितेह सीददेवानां सुम्ने बृहतेरनाया पितेवैधि सोनवा सुषेवा स्वावेशा तन्वा संविशस्वाश्विना ध्वर्यो साधयतामिह त्वा। ॐ पृथिव्याः पुरीशमस्यप्सो नाम तन्वा विश्वे अभिकृणन्त देवाः स्तोमपृष्ठा घृतवतीह सीद प्रजावदस्मे द्रविणा यजस्वाश्विना ध्वर्यो साधयतामिह त्वा। ॐ अदित्यास्त्वा पृष्ठे साधयाम्यन्तरिक्षस्य धर्तीं विष्टम्भणीं दिशामधिपत्नीं भुवनानाम् ऊर्मिर्द्रप्सो अपामसि विश्वकर्मात ऋषिरश्विना ध्वर्यो साधयतामिह त्वा। ॐ शुक्रश्चाशुचिश्चाग्रैष्मा ऋतु अग्नेरन्तश्लेषोऽसि कल्पेतान्त्या वा पृथिवी कल्पन्तामाप ओषधयः कल्पन्तामग्नयः पृथक् मम ज्यैष्ठाय सव्रताः ये अग्नयः समनसोऽन्तराध्या वा पृथिवी इमे क्रैष्मा ऋतो अभिकल्पमाना इन्द्रमिव देवा अभिसंविशन्तु तया देवतयाङ्गिरस्वध्रुवे सीदतम्। ॐ सजोर्ऋतुभिः सजोर्विदाभिः सजोर्देवैर्वयो नाथैरग्नये त्वा वैश्वानरायाश्विनात् वर्यो साधयतामिह त्वा। सजोर्ऋतुभिः सजोर्विदाभिः सजोर्वसुभिः सजोर्देवैर्वयो नाथैरग्नये त्वा वैश्वानरायाश्विनात् वर्यो साधयतामिह त्वा। सजोर्ऋतुभिः सजोर्विदाभिः सजोरुद्राैः सजोर्देवैर्वयो नाथैरग्नये त्वा वैश्वानरायाश्विनात् वर्यो साधयतामिह त्वा। सजोर्ऋतुभिः सजोर्विदाभिः सजोरादित्याैः सजोर्देवैर्वयो नाथैरग्नये त्वा वैश्वानरायाश्विनात् वर्यो साधयतामिह त्वा। सजोर्ऋतुभिः सजोर्विदाभिः सजोर्विश्वैर्देवैः सजोर्देवैर्वयो नाथैरग्नये त्वा वैश्वानरायाश्विनात् वर्यो साधयतामिह त्वा। ॐ प्राणं मे पाह्यपानं मे पाहि व्यानं मे पाहि चक्षुर्म उर्याविभाहि श्रोत्रं मे श्लोकय अपः पिन्वौषधीर्जिन्व द्विपादव चतुष्पात् पाहि दिवो वृष्टिमेरया। ॐ मूर्धावयः प्रजापतिश्चन्दक्षत्रं वयो मयन्दञ्चन्दो विष्टम्बो वयोधिपतिश्चन्दो विश्वकर्मा वयः परमेष्टिचन्दो वस्तो वयो विवलञ्चन्दो वृष्टिर्वयो विशालञ्चन्दः पुरुषो वयस्तन्द्रञ्चन्दो व्याघ्रो वयो नादृष्टञ्चन्दः सिंहो वयश्चदिश्चन्दः पष्टवाड्वयो बृहती चन्द उक्षावय ककुप्चन्द
ऋषभो वयः सतो बृहती छन्दः ॐ अनड्वान्वयः पङ्क्तिश्छन्दो धेनुर्वयो जगति छन्दश्चविर्वयस्त्रिष्टुप् छन्दो दित्यवाड्वयो विराट् छन्दः पञ्चाविर्वयो गायत्री छन्दस्त्रिवत्सो वय उष्णिक् छन्दस्तुर्यवाड्वयोऽनुष्टुप् छन्दः ॐ इन्द्राग्नी अव्यतमानामिष्टकान् दृंहतै यवम् पृष्ठेनाध्यावा पृथिवी अन्तरिक्षं च विभादसे ॐ विश्वकर्मा त्वा साधयत्वन्तरिक्षस्य पृष्ठे व्यचस्वतीं प्रथस्वतीम् अन्तरिक्षं यच्छान्तरिक्षं दृंहान्तरिक्षं माहिंसीः विश्वस्मै प्राणाय पानाय व्यानाय दानाय प्रतिष्ठायै चरित्राय वायुष्ट्वाभिपातु मह्या स्वस्त्या शर्दिशा शन्तमेन तया देवतयाङ्गिरस्वध्रुवासीद ॐ राज्यसि प्राचीदिक् विराडसि दक्षिणादिक् सम्राडसि प्रतीचीदिक् स्वराडस्युदीचि दिगधिपत्न्यसि बृहती दिक् ॐ विश्वकर्मा त्वा साधयत्वन्तरिक्षस्य पृष्ठे ज्योतिष्यमतीम् विश्वस्मै प्राणाय पानाय व्यानाय विश्वै ज्योतिर्यश्च वायुष्ठेऽधिपतिस्तया देवतयाङ्गिरस्वध्रुवासीद ॐ नभश्च नभस्यश्च वार्षिकावृतो अग्नेरन्तश्लेषोऽसि कल्पेतान्द्यावा पृथिवी कल्पन्तामाप ओषधयः कल्पन्तामग्नयः पृथक् मम ज्येष्ठाय सव्रताः ये अग्नयः समनसोऽन्तराद्यावा पृथिवी इमे वार्षिकावृतो अभिकल्पमाना इन्द्रमिव देवा अभिसंविशन्तु तया देवतयाङ्गिरस्वध्रुवे सीदतम् ॐ इसश्चोर्जश्च शारदावृतो अग्नेरन्तश्लेषोऽसि कल्पेतान्द्यावा पृथिवी कल्पन्तामाप ओषधयः कल्पन्तामग्नयः पृथक् मम ज्येष्ठाय सव्रताः ये अग्नयः समनसोऽन्तराद्यावा पृथिवी इमे शारदावृतो अभिकल्पमाना इन्द्रमिव देवा अभिसंविशन्तु तया देवतयाङ्गिरस्वध्रुवे सीदतम् ॐ आयुर्मे पाहि प्राणं मे पाह्यपानं मे पाहि व्यानं मे पाहि चक्षुर्मे पाहि श्रोत्रं मे पाहि वाचं मे पिन्व मनो मे जिन्वात्मानं मे पाहि ज्योतिर्मे यच्च ॐ माच्छन्दः प्रमाश्चन्दः प्रतिमाच्छन्दो अस्त्रीवयश्चन्दः पङ्क्तिश्चन्द उष्णिक्छन्दो बृहती छन्दोऽनुष्टुप् छन्दो विराट् छन्दो गायत्री छन्दस्त्रिष्टुप् छन्दो जगती छन्दः ॐ पृथिवी छन्दोऽन्तरिक्षं छन्दो स्यौश्चन्दस् समाश्चन्दो नक्षत्राणि छन्दो वाक्छन्दो मनश्चन्द कृषिश्चन्दो हिरण्यं छन्दो गौश्चन्दो श्वाश्चन्दोऽश्वश्चन्दः ॐ अग्निर्देवता वातो देवता सूर्यो देवता चन्द्रमा देवता वसवो देवता रुद्रा देवतादित्या देवता मरुतो देवता विश्वे देवा देवता बृहस्पतिर्देवतेन्द्रो देवता वरुणो देवता ॐ मूर्धासिराड्ध्रुवासि धरुणार्हर्यसि
धरणी आयुषे त्वा वर्चसे त्वा कृष्याय त्वा क्षेमाय त्वा ॐ यन्त्रीराड् यन्त्रसी यमनी ध्रुवासि धरित्री ईशे त्वोर्जे त्वा रय्यै त्वा पोषाय त्वा ॐ आशुस्त्रिवृद्भ्रान्तः पञ्चदशो व्योमा सप्तदशो धरुण एकविंशः प्रतूतिरष्टादशस्तपो नवदशोऽभि वर्तः सविंशो वर्चो द्वाविंशः सम्भरणस्त्रयोविंशो योनिश्चतुर्विंशो गर्भाः पञ्चविंश ओजस्त्रिणवस् क्रतुरेकात्रिंशः प्रतिष्ठा त्रयस्त्रिंशो व्रत्नस्य विष्टपञ्चतुस्त्रिंशो नाकः षट्त्रिंशो विवर्तोऽष्टाचत्वारिंशो झर्तं चतुष्टोमः ॐ अग्नेर्भागोऽसि दीक्षाया आधिपत्यं ब्रह्मस्पृतन् त्रिवृत्सोम इन्द्रस्य भागोऽसि विष्णोराधिपत्यं क्षत्रं स्मृतं पञ्चदशस्तोमो नृचक्षसां भागोऽसि धातुराधिपत्यं जनित्रं स्मृतं सप्तदशस्तोमो मित्रस्य भागोऽसि वरुणस्याधिपत्यं दिवो वृष्टिर्वातस्पृत एकविंशस्तोमः ॐ वसूनां भागोऽसि रुद्राणामाधिपत्यं चतुष्पात् स्मृतं चतुर्विंशस्तोम आदित्यानां भागोऽसि मरुतामाधिपत्यं गर्भाः स्मृताः पञ्चविंशस्तोमोदित्यै भागोऽसि पूष्ण आधिपत्यमोजस्मृतं त्रिनवस्तोमो देवस्य सवितुर्भागोऽसि बृहस्पतेराधिपत्यं समीचीर्दिशस्पृतास् चतुष्टोमस्तोमः ॐ यवाणां भागोऽस्य यवाणामाधिपत्यं प्रजास्पृताश्चतुश्चत्वारिंशस्तोम ऋभूनां भागोऽसि विश्वेषां देवानामाधिपत्यं भूतं स्मृतं त्रयस्त्रिंश स्तोमः ॐ सहस्यश्च हैमन्तिका वृतो अग्नेरन्तस् श्लेषोऽसि कल्पेतान्त्या वा पृथिवी कल्पन्तामाप ओषधयः कल्पन्तामग्नयः पृथक् मम ज्येष्ठायाः सव्रताः ये अग्नयः समनसोऽन्तराद्या वा पृथिवी इमे हैमन्तिका वृतो अभिकल्पमाना इन्द्रमिव देवा अभिसंविशन्तु तया देवतयाङ्गिरस्वध्रुवे सीदतुम् ॐ एकयास्तुवत प्रजा अधीयन्त प्रजापतिरधिपतिरासीत् त्रिस्त्रिभिरस्तुवत ब्रह्मासृज्यत ब्रह्मणस्पतिरधिपतिरासीत् पञ्चभिरस्तुवत भूतान्यसृज्यन्त भूतानां पतिरधिपतिरासीत् सप्तभिरस्तुवत सप्त ऋषयो सृज्यन्त धाताधिपतिरासीत् ॐ एकयास्तुवत प्रजा अधीयन्त प्रजापतिरधिपतिरासीत् त्रिस्त्रिभिरस्तुवत ब्रह्मासृज्यत ब्रह्मणस्पतिरधिपतिरासीत् पञ्चभिरस्तुवत भूतान्यसृज्यन्त भूतानां पतिरधिपतिरासीत् सप्तभिरस्तुवत सप्त ऋषयो सृज्यन्त धाताधिपतिरासीत् ॐ नवभिरस्तुवत पितरो सृज्यन्तादितिरधिपत्न्यासीदेकादशभिरस्तुवत ऋतवो सृज्यन्तार्तवा अधिपतय आसंस्त्रयो दशभिरस्तुवत मासा असृज्यन्त संवत्सरोऽधिपतिरासीत् पञ्च
दशभिरस्तुवत क्षत्रमसृज्यतेन्द्रोऽधिपतिरासीत् सप्तदशभिरस्तुवत ग्राम्याः पशवो सृज्यन्त बृहस्पतिरधिपतिरासीत् ॐ नवदशभिरस्तुवत शूद्रार्यावसृज्येताम् अहोरात्रे अधिपत्नी आस्तामेकविंशत्यास्तुवतैकशफाः पशवो सृज्यन्त वरुणोऽधिपतिरासीत् त्रयोविंशत्यास्तुवत क्षुद्राः पशवो सृज्यन्त पूषाधिपतिरासीत् पञ्चविंशत्यास्तुवतारण्याः पशवो सृज्यन्त वायुरधिपतिरासीत् सप्तविंशत्यास्तुवत द्यावा पृथिवी व्यैतां वसवो रुद्र आदित्या अनुव्यायांस्त एवाधिपतयः आसन् ॐ नवविंशत्यास्तुवत वनस्पतयो सृज्यन्त सोमोऽधिपतिरासीदेकत्रिंशतास्तुवत प्रजा असृज्यन्त यवाश्चायवाश्चाधिपतय आसंस्त्रयस्त्रिंशतास्तुवत भूतान्यशाम्यन् प्रजापतिः परमेश्चधिपतिरासीत् इति 14ोऽध्यायः।